पारादीप नेट फिश जोटी लॉकडाउन सकाशे बर्तमान माछ फाछ धरा होनी सब बंद बांध अच्छी आठी माछ सब फिशिंग हुए धरा हुए ये सब होलसेलिंग रेट रे बिक्री हुए पारादीप माछ फिशिंग सेंटर यहाँ बस एति सेपटे देखुं सब बोट जाऊँगी बोट सब आसूसी किंतु माछ नाही विशेष भाव में बस एति।